ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। जम्मो सुनइया मन ला छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के गाड़ा गाड़ा बधई। आज छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस हे। छत्तीसगढ़ी ला सरकारी कामकाज के भाषा बनाए बर अउ ओखर व्यापक प्रसार बर 11 बछर पहिली छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग बनाए गे रिहिस। ए मौका म आज राजधानी रईपुर संघरा प्रदेश के आने-आने जगह म कतकोन कार्यक्रम कराए जावत हे। ए मौका म राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लोगन ला अपन शुभकामना दीन हे। छत्तीसगढ़ विधानसभा म आज चौथा दिन सदन के कार्यवाही छत्तीसगढ़ी भाषा म करे गीस। छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस होय के सेती विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह पहल करत सदस्य मन ला छत्तीसगढ़ी म सवाल करे बर अउ मंत्री मन ला छत्तीसगढ़ी म जुवाब दे बर किहीन। कार्यवाही म शामिल सब्बो झन एखर पालन करिन। श्री महंत ह विधानसभा सचिव ले कार्यवाही लिखे बर छत्तीसगढ़ी के जानकार कर्मचारी मन के ड्यूटी लगाए के बात घलोक किहीन। प्रदेश म नगरीय निकाय चुनाव ल लेके भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस ह चयन समिति के घोषणा करे हे। एमा भाजपा ह प्रदेश स्तरीय समिति म सांसद सरोज पांडे, रामविचार नेताम, पूर्व विधानसभा अध्यक्ष गौरीशंकर अग्रवाल अउ पूर्व केंद्रीय मंत्री विष्णुदेव साय ला शामिल करे हे। उहें, कांग्रेस के प्रदेश स्तरीय चुनाव समिति म प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम, मुख्यमंत्री भूपेश बघेल, छत्तीसगढ़ के प्रभारी सचिव डॉक्टर चंदन यादव, एआईसीसी के महासचिव मोतीलाल वोरा संघरा दूसर मंत्री अउ विधायक मन ला शामिल करे गे हे। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के प्रदेश प्रभारी पीएल पुनिया अउ प्रभारी सचिव चंदन यादव ह काली छत्तीसगढ़ के दौरा म आही। 3 दिन दौरा के पहिली दिन शुक्रवार के ओमन ह रईपुर के सर्किट हाउस म पार्टी के बड़का नेता मन ले भेंट करही। एखर अलावा 30 नवंबर के ओमन ह राजीव भवन म प्रदेश कांग्रेस कार्यकारिणी, जिला शहर अध्यक्ष, जिला प्रभारी पदाधिकारी संघरा दूसर नेता मन के बइठका लीही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म महापौर चुनाव ल अप्रत्यक्ष रूप ले कराए बर चुनौती दे के मामला म अब अवइया सुनवाई एक हफ्ता बाद होही। लोरमी विधायक धरमजीत सिंह संघरा पांच दूसर लोगन मन डहार ले दायर करे गे याचिका उपर आज हाईकोर्ट म सुनवाई होइस। ए दौरान राज्य शासन ह हाईकोर्ट म अपन जुवाब पेश करिन। उहें, याचिकाकर्ता मन ह अपन जुवाब पेश करे बर समय मांगिन। एखर बाद हाईकोर्ट ह अगला सुनवाई एक हफ्ता बर बढ़ा दिस। राज्यपाल अनुसुईया उइके ह पुलिस अधिकारी मन ले किहीन हे कि ओमन ह आम जनता के समस्या ला गंभीरता ले सुनय अउ पीड़ित मनखे मन ला न्याय देवाय। भारतीय पुलिस सेवा के पर्यवेक्षाधीन अधिकारी मन ह काली राजभवन म राज्यपाल ले मुलाकात करिन। ए दौरान सुश्री उइके ह किहीन कि पुलिस अधिकारी मन ह अपन कर्तव्य के निर्वाह बने तरीका ले करय, आम जनता के बीच अपन सुघ्घर छवि बनाय अउ दोषी मन के खिलाफ कार्रवाई करय। रायगढ़ जिला म मेडिकल कॉलेज के विकास बर राष्ट्रीय ताप विद्युत निगम, एनटीपीसी, ह 100 करोड़ रुपया के अनुदान दिही। ए राशि के उपयोग मेडिकल कॉलेज के बुनियादी ढांचा, उपकरण की खरीदी अउ पूरा विकास बर करे जाही। ए संबंध म रईपुर म एनटीपीसी अउ राज्य सरकार के बीच समझौता ज्ञापन म हस्ताक्षर करे गिस। समझौता के अनुसार ए बछर पहला किश्त के रूप म एनटीपीसी 25 करोड़ रुपया के राशि दिही। प्रदेश के सब्बो शासकीय विभाग मन म अब छत्तीसगढ़ ई-प्रोक्यूरमेंट सिस्टम पोर्टल ई-मानक के माध्यम ले खरीदी करे जाही। एखर बर वाणिज्य अउ उद्योग विभाग ह निर्देश जारी करे हे। एखर अनुसार अब सब्बो सरकारी विभाग मन ह सीएसआईडीसी डहार ले निर्धारित दर अउ दर अनुबंध के अनुसार ही ऑनलाइन पोर्टल ले खरीदी कर सकही। गरियाबंद पुलिस ह फर्जी माओवादी मन के सरपंच मन ले लूटपाट करके वसूली करे के आरोप म छह झन युवक मन ला गिरफ्तार करे हे। एमा एक झन नाबालिग घलोक शामिल हे। मिले जानकारी के अनुसार ये युवक मन ह फर्जी माओवादी मन के जड़जड़ा सरपंच ले करीबन 1.5 लाख रुपया के लूटपाट करिन हे। लूटपाट के घटना के शिकायत के बाद पुलिस ह ये युवक मन ला घेराबंदी करके जंगल ले पकड़िस। इंखर मन तीर ले हथियार अउ वॉकी टॉकी घलो बरामद करे गे हे। प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान होए अलग-अलग दुर्घटना म छह झन मनखे के मौत हो गे। बिलासपुर के रतनपुर थाना क्षेत्र म चारपहिया गाड़ी ह फटफटी म बइठे तीन झन युवक मन ला अपन चपेट म ले लीस। ए हादसा म तीनों युवक मन के मौकच म मौत हो गे। उहें, धमतरी जिला के भेंडरवानी गांव म पाछू रतिहा ट्रैक्टर अउ फटफटी के बीच होए टक्कर म दू झन युवक के मौत हो गे अउ दू झन घायल हो गे हावय। एती जांजगीर चांपा जिला के डूमरपारा गांव म धान लेके जावत ट्रैक्टर ह अंते-तंते होके नहर म पलट गिस। ए हादसा म 12 बछर के एक झन नोनी के मौत हो गे। प्रदेश म चिरायु योजना म 4,32,000 ले जादा स्कूली लइका मन के आंखी के निःशुल्क जांच करे गिस। एखर बर 4,500 ले जादा स्कूल मन म नेत्र शिविर के आयोजन करे गिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।